और कैसे नहीं रहो रे मान। ठीक है रहा अपने, हमें भी ठीक है यही। आज हमें बुले का थी हमार गांव के स्कूल घर बटे परत रहा पेसन गाछ मन है, ये देशन बाउंड्री है। छुआ मन कैसन खेलात हैं देखा अपने रह रहे उनके स्कूल के छुआ मन हॉस्टल रहन से मन ये फील्ड है के खेलात हैं। एक उधर छुआ मन है, उधर छोट छोट छुआ मन है और ये बटे बाढ़ मन है। कित कित के खेलत है मास्टर एक जन भी संगे खेलत है छुआ मन से। आधा मन बैठा है ये सब गाछ मन है के एगो स्कूल गेट है के देखे परत रहबा। इने जो दिशा थे सीधा हॉस्टल, तो ये है कि हॉस्टल ही साइड बट कर से देखा तो मैं और के सीधा बट से भी देखा जाए। यहाँ बाथरूम है कि यहाँ ना है ना। कितना जन छुआ है यहाँ, शायद 100 कितना जना है के कहते रहे, मैं भी अच्छा तरीका से नहीं जाना था। या कुछ भेंडी उंडी या कुछ बैगन वैगन करें जे एखन शायद के सफा कर दे हैं, एखन तो कुछ न है। ये सब गार्डन सबके फ्रंट तो देखो मर के आगे बढ़सी ने भी ये है कि स्कूल। देख एगो किचन रूम हर मन है के हॉस्टल के। तो देखे परली हुई ने शायद हमार लांजीवन्ना हाई स्कूल के हॉस्टल के स्कूल बटे भी एक दिन जाब देखे लेकिन लगा अपने जुन। और बता दे हॉस्टल के कुक है के सब छुआ मन के रिंद के खियाएल और उकर सहित में देखभाल भी करेल। अरे जैसी हमार जेनी के धई है देखत रहा कोराइक लगिन का ही जा ई गोटे कुआ है के हम स्कूल आवात रही खने बहुत पहले के कुआ है के खान तो जाली उली लगाए रहे हैं। तो जो उन्हें सीधा दिशा थे नी वो स्कूल है के उन्हें स्कूल है। तो एगो बार गेट है के मेन गेट देखा रहा अच्छा से नाम के दिखा दे ये दे एगो है के बार gate main gate आवा थे ने पानी लांजीवन्ना श्रमिक सरकारी उच्च विद्यालय बिहाबंद देखे पारली ना। और इन्हें हमारे छौक जाए बटे रसमर सादरी भाषा से ढेकर कहें इन्हें घर बना है हमारी छौक जाए बटे मेन आहे दिखाई दूँ। और एगो गोटे थी मना घर के डॉक्टर अपना घर हमारा बियाह बंद में जो खोल है उनकर घर है के। तो हमें हॉस्टल के भीतरे एखन पहुँच जाही एगो हॉल है के छुआवन टीवी देखन छुट्टी रहला ले और इने भी रहना एकदम जो नीचे है मन के देखा मकान ऊपर मन के देखे ये बटे बाथरूम है और इन रूम है। ये केला है के ये छोट केला है के रिंधक ले नहीं ना। सब्जी बनी हॉस्टेलिया मन लगी। और जा एगो किचन रूम है के आग जला दे है नी देखत रहब इसे नहीं। हमें एखन स्कूल के देखे के लग अपने क्लास जो ना रहेला। हाँ देखा थी रे ये क्लासरूम मन है के बिल्डिंग ये है के देखा रहा अपने ये क्लास मन है के सन बना है। कमेंट करके बता कैसे है स्कूल को। ये गाछ मन 100 गाछ मन है के पानी टंकी देखे पड़त रहा। और एगो सेव वाटर कह के दे है नहीं हुने। और उमन पानी पिया था। एगो स्कूल के मूर्ति है के देखे के पड़त रहा। तो ले यहाँ अभी और कुछ बना था कंप्लीट नहीं हुए है, जैसे कंप्लीट है तो ये महावीर कुछ भी। हाँ यहाँ कुआं रहे, एगो कुआं रहे से के खान एखन मुइन दलाए यहाँ तो एथी कर दलाए नहीं जन सेल्फी कर। हाँ ये सब क्लासरूम, है के देखे पड़त रहा। ये सब मैं 10th class में रहो खाने ई सेक्शन में रहो, section B motto clean India green देखत रहा। और उगो कंप्यूटर क्लास रहे हमार पेरिया में। हमार पेरिया में ती बटे घार है नहीं बइन ई खाली बइन रहे। हाँ और ई सुंदर सुंदर घास मन के देखत रहा अपनी कैसे ना है हम। और नेता उत मन के फोटो दी दे हैं देखे परत रहा नवीन पटनायक के और एगो बीजू पटनायक देखे परत रहा। और एगो ऑफिस है के ऑफिस देखे परत रहा। बिल्डिंग बनी। ये सब बाथरूम है के देखे परत रहा। बालू है, ये गाछ है, ये सब क्लासरूम रहे आगे। लेकिन अखन पूरा है देख ली ने मैं पूरा बैक कैमरा करके सब कुछ के दिखाई देलो। कमेंट करब जरूर और बताब। अरे भेजा स्कूल का अच्छा अच्छा हॉस्टल मान जो रहा है बहुत सुंदर स्कूल है। एखन तो पूरा चेंज कर दिला का हमरे मन पढ़त रही खाने तो बहुत सिंपल तरीका से रहे और बिल्डिंग उल्डिंग नहीं रहे का अल्वेस्टर रहे ना कि इतना भी क्वालिटी नहीं रहे। एखन तो बहुत सुंदर बना है हॉस्टल रहे आगे भी हॉस्टल रहे बाकी ऐसे नहीं रहे। वो पेंडल है वो वाला हॉस्टल ये हमें जितना खाने हमें पढ़त रही यहाँ ये सब कोनो क्वालिटी नहीं रहे पूरा कटे जैसन की साधारण। हाँ हमें एखन फोटो हॉप चला फोटो हॉप कहा थी ए बेटा आसो देखत रहा अपनी आ कैसे ना है हमार लांजीबना श्रमिक हाई स्कूल से केरा और मन कमेंट करके जरूर बताब। हमार वीडियो के अच्छा लगला खले लाइक करब, शेयर करब और सब्सक्राइब करब। बाय।